असा इंसान उन मालिक के करे भुलजंदा न हो चवंदो बेशक न थियासीं पर असां थियण तो जड़ा चाहींदासीं उस गॾिजी करे हलंदा इन करे असां हर रोज़ उनजो नाम ध्यान सिमरन ज़रूर करना बेशक असां ओढ़ा न हूं पर तू तो असांजो आहे तू तो असांजे वेंदे तू तो असांखे बनाईंदे उन्हीं के पंहिंजे दिल ऐं दिमाग़ मस्तिष्क ऐं हृदय में बनाए करे रखंदा भई असां न बि हुजूं पर तुंहिंजो हुजणु असांखे तारे करे पार पहुचाए छॾींदो उन ताईं आणे छॾींदो ओढ़ा थी वेंदासीं ऐं पोइ उनजो हुजणु असांजो नसीब ईअं खोलींदो आहे जीअं असां सभु पंहिंजे जंहिं शहर को आया आहियूं अगरि असां बि आया आहियूं के केवलियूं मकोड़ा बि हूंदा आहिनि असां गॾु पिया हूंदा आहिनि त पोइ असां त गाॾी खड़ी करे जितां आया आहियूं पंहिंजे शहर में पहुची वेंदासीं पर उहा केवली या मकोड़ो चवे त मूंखे उन शहर में पहुचंदो आहे कॾहिं पहुचंदो जितो असां आया आहियूं जेका केवली पई आहे उहा चवे त मूंखे बि जिते तव्हां वेंदा पिया उहो शहर ॾिसणो आहे उते पहुचणो आहे कॾहिं पहुचंदी पहुचनि करे पूरी थींदी पर उहा केवली अगरि असांजे कपिड़े खे चिमड़ी पवे असां गाॾी में चढ़ी करे पहुची वञूं त पोइ कीअं पहुचंदी घणे टाइम में पहुची वेंदी सिर्फ़ु कपिड़े में चिमड़ी असां पहुतासीं कलाक ॿी चई जो जेतिरो पवंदो चई कलाक में जेका सॼी ज़िंदगी न पहुची सघे उहा कलाक ॿी में पहुची वेंदी साॻे नमूने जिते असां न पहुची सघंदा आहियूं जॾहिं उन सचे साईं जो पलव पकड़ींदा आहियूं त जीअं उहो पहुचंदा आहियूं की खड़ी करे असां बि उते पहुची वेंदा आहियूं पंहिंजी मंज़िल खे वञी करे पाईंदा आहियूं जॻह ते वञी करे तंहिंजे करे असां उन सचे साईं जी दामन में ईंदा आहियूं जे रहमत में ईंदा आहियूं उनजी आसीस खे पाईंदा भई असांजी हैसियत बेशक केवली वांगुरु आहे लेकिन तूं त उॾारी जो मालिक आहे तूं त हिते हुजे या उते हुजे तुंहिंजो पलक झपकण जी देरि बि कोन्हे तंहिंजे करे असां इंसान उन पहुतरताई खे पकड़े करे हलनि उन चङाई खे संभाले करे हलनि ऐं जे लाइ असां नाम ध्यान खे जॾहिं संभाले करे हलंदा कुछ वक्त वेही उसे ते साईं जो नाम जपींदा आहियूं सिमरन कंदा आहियूं त पोइ उहा असांखे वरी केवली वांगुरु उॾारे करे ऊचाई ताईं पहुचाए छॾींदो आहे असां उन मालिक ताईं पहुची विया पर उनजे लाइ असांखे इन करे श्रद्धा विश्वास यकीन प्रेम भाव शेवा सिमरन ये सभु सेखारिया वेंदा आहिनि त जीअं असांजी दिली भाव उन सां लॻाव हुजणु खपे छाकाणि उहो असांजी नियत खे ॾिसंदो आहे असांजी सोच खे ॾिसंदो आहे हू असांजे भाव खे ॾिसंदो आहे त असां जंहिंजो बि इज़त सां प्यारु कंदा आहियूं इज़त ॾींदा आहियूं ओड़ी भाग असांजो क़िस्मत खुलणु शुरू थी वेंदी आहे ऐं सभ खां वॾो भाग हूंदो आहे उन मालिक सां मिली करे रहणु सभ खां वॾी क़िस्मत हूंदी आहे उनजो थी करे रहणु छाकाणि त ॿिया सभु जेके भाग ऐं नसीब आहिनि अकुल समझ भाग पोस्ट पद माल मिल्कियत ये सब जन्म जन्म वक्त वक्त बदलवा रहंदा आहिनि सभु कुझु थींदा रहंदा आहिनि
कॾहिं आयो, कॾहिं वियो, कॾहिं पहुतो, कॾहिं न पहुतो, कॾहिं थियो, कॾहिं न थियो, कॾहिं हेठाई थी, कॾहिं मथाई थी, कॾहिं नफ़ो थियो, कॾहिं नुक़सानु थियो, कॾहिं इज़त थी, कॾहिं रुसवाई थी। लेकिन उन मालिक जो भाग कॾहिं ख़तमु न थींदो आहे। जॾहिं उन सचे साईं जी रहमत सां जुड़ी करे हलंदा आहियूं तो खणी करे उते पहुचंदा आहियूं। बाक़ी त वरी लहण लाइ कुझु हूंदो ई न आहे, सदाई ऊचाई हूंदा तंहिंजे करे ॿिया संसार जा कम जेके बि आहिनि उन्हनि में इज़त सेखारी वेंदी आहे। भई उन्हनि खे इज़त ॾियो, भई को सेठ आहे उनखे बि इज़त ॾियो, कोई पोस्ट पद ते आहे उनखे बि इज़त ॾियो, कोई अकुल ॿुधी वारो आहे उनखे बि इज़त ॾियो, को होशियारी वारो आहे उनखे बि इज़त ॾियो, को पाण को वधीक आहे उनखे बि इज़त ॾियो। जो गुण उहे चङायूं असां में अचनि, उन्हनि जे लाइ इज़त हूंदी आहे। पर जॾहिं उन सचे साईं जी दामन में ईंदा आहियूं, कंहिं संत महात्माउनि जी शरण में वेंदा आहियूं, उन देव अवतार जे द्वार ते वेंदा आहियूं, त पोइ उते इज़त न, उते श्रद्धाव ऐं भाव हूंदो आहे, उते प्यार ऐं प्रेम हूंदो आहे। जिते श्रद्धा ऐं भाव हूंदो आहे त पोइ उते इज़त न हूंदी आहे, दिली लगाव एतिरो हूंदो आहे। पोइ इज़त ॾियण त पंहिंजी जॻह ते, जॾहिं सभु कुझु पंहिंजो पाण खे ॾेई छॾिबो आहे त बाक़ी बचंदो छा आहे, सभु कुझु उन जो थी वेंदो आहे ऐं उहो मिली करे हिकु थी वेंदो आहे, पंहिंजो पाण सां मिलाए करे। तंहिंजे करे जीवन में असांखे ॿई चीज़ूं सम्झणु खपनि। उन सचे साईं जे लाइ विर्श, सिक, श्रद्धा, समर्पण, भेंट, पंहिंजो पाण खे ॾियणु, मुंहिंजी रहमत खे पाइणु ऐं कंहिं बि संसार में हलण लाइ चङे खे इज़त। इहे ॿ गुण असां में अची विया, असां संसार में बि सुखी रहंदासीं, पंहिंजो पाण खे बि वधाईंदासीं। तंहिंजे करे उनजे लाइ सभ खां वधीक अहमियत ॾिनी वई नाम खे। ऐं नाम जो मक़सदु इहो न आहे त असांखे ॿियो कुझु न हुजे, न ॿिया जेके पौतर पुस्तक पौतर जेके बि शास्त्र आहिनि, कुझु बि आहे, असां उनजा गुण उनजूं चङायूं पंहिंजे जीवन में आणूं। पर कलयुग में नाम खे अहमियत इन करे आई, जीअं आमतौर हिकिड़ी कहावत हूंदी आहे न, भई 100 ॻाल्हि जी हिकु ॻाल्हि, या सभिनी बीमारी जी हिकु दवा। आमतौर ते सभिनी या सभिनी जो हिकिड़ो हल, सभिनी मसाइलनि जो हिकिड़ो हल, आमतौर सां हिकिड़ो लफ़्ज़ इस्तेमालु करणु। भई कंहिं माण्हू खे अकुल हूंदो, कंहिंखे न हूंदो, कंहिंखे सम्झ हूंदी, कंहिंखे न हूंदी, कंहिंखे ॿुधी हूंदी, कंहिंखे न हूंदी, कोई अमीर हूंदो, कोई ग़रीब हूंदो, कोई पढ़ियो हूंदो, कोई अणपढ़ियो हूंदो, हर क़िस्म जो माण्हू पोइ जेको बि हुजे, भई जेको जीअं हुजे, पोइ पंहिंजो अकुल ॿुधी सम्झ शास्त्र वग़ैरह सभु जेको बि हुजे, पंहिंजी उहा इज़त शान पंहिंजी जॻह ते आहे। पर उन मालिक नाम खे अहिड़ो रखियो भई जेको सभिनी समस्याउनि जो, सभिनी चीज़ुनि जो हिकिड़ो ई हल, जंहिं नाम जपियो ॼण सभिनी रहमतूं पातियूं, सभु कुझु पातो, तंहिंजो हिकिड़ो हल ॾेई छॾियो। इन जो मक़सदु इहो न त असां ॿियो कुझु न करूं, न ॿियो ज्ञान समझ ॼाण असांखे सभु कुझु हुजणु खपे। जेतिरो हूंदो ओतिरो बहितर हूंदो, जेतिरो असांजो अमल हूंदो उहो चङो हूंदो। पर इहो माना सभिनी जे लाइ, भई जेको हुजे, भई उनजे लाइ कोई फ़र्क़ु आहे ई न। जेके चऊं 100 ॻाल्हि जी हिकु ॻाल्हि, सभिनी बीमारियुनि जी हिकु दवा, सभिनी समस्याउनि जो हिकिड़ो समाधान, सभिनी मसइलनि जो हिकिड़ो हल, उहो सभिनी उहो सार जेको आहे मालिक नाम में ॾेई छॾियो। ऐं जॾहिं उन नाम में ॾिनो त पोइ जंहिंमहिल उनमें उहा रहमत भरबी आहे,
जॾहिं ईश्वर मालिक वो सचो साईं जॾहिं पंहिंजी रहमत बरसाईंदो आहे, वो हक़ीक़त में ॾिसण में हिकिड़ो लफ़्ज़ हूंदो आहे, ॾिसण में हिकिड़ी चीज़ हूंदी आहे जंहिंसां जाप कंदा आहियूं, पर उन लफ़्ज़ में वो पंहिंजी सॼी रहमत भरे छॾींदो आहे ऐं उहा रहमत जीअं इंसानु वरंदो आहे त उहो सभु कुझु मिली वेंदो आहे, उनजी पूरी रहमत मिलंदी आहे जंहिंमें ज्ञान ॿुधी सम्झ अकुल सभु अची वेंदो आहे ऐं इंसान उन रहमत खे पाए धरती तां खणी करे आसमान ते पहुची वेंदो आहे, यानी मालिक ताईं पहुची वेंदो आहे, मालिक जी रहमत तंहिंजे करे अॼु हलंदड़ 40 साल प्यार भरे मौक़े ते जेको हक़ीक़त में 40 मीन्स असां सभु पंहिंजो पाण खे पौतर करण लाइ अॻिते वधी रहिया, सभु पंहिंजो पाण खे सही राह रस्ते ते हलाइण जी कोशिशि करे रहिया, हर चङी चीज़ खे अपनाए रहिया आहियूं, हर ग़लति चीज़ खे दूर करे रहिया आहियूं। उनजो मक़सदु चङाइयूं असांजे जीवन में ईंदियूं वञनि, मंदाइयूं असांजो नाश थींदियूं वञनि, ऐं उहो सभु तॾहिं थींदो जॾहिं विस्पति यानी सचे साईं जी रहमत, जॾहिं सचे साईं जी असांखे रहमत मिलंदी, ऐं उहा रहमत तॾहिं मिलंदी जॾहिं असांजो नाम ध्यान सिमरन जाप कंदासीं, उनजी रहमत खे पाईंदासीं। पर उहा रहमत असर तॾहिं कंदी जॾहिं असां सिक श्रद्धा प्यार हुब ऐं मोहबत हूंदी, छाकाणि जहिड़ी नियत ऐं जहिड़ी श्रद्धा हूंदी उहा रहमत ओतिरी उहा ज़ोरदार थींदी आहे, उन रहमत पावर में कन्वर्ट थींदी आहे। तंहिंजे करे असां प्यार सां सिक सां श्रद्धा सां वेही करे उस साईं जो नेम ध्यानु सिमरन कयूं ऐं ध्यान में असांजी सिक ऐं श्रद्धा, छाकाणि त सिक ऐं श्रद्धा हुब ऐं मोहबत जीअं उन सां जुड़ंदी उहा हिकदमि पावर में मल्टीप्लाई थींदी वेंदी, ऐं पोइ असां थियण त ओड़ा चाहींदा आहियूं पर ओड़ा न थियासीं, उनजो हिकिड़ो नाम जो शब्द आयो या उनजी धूल असांजे मस्तक ते पई त उहा बि असांखे एतिरी आसीस ऐं भाग ॾींदी जो उन सां मिलाए उन जहिड़ो करे छॾींदी, असां वरी ओढ़ा थी वेंदासीं, पंहिंजो पाण गुर ते पहुचाए छॾींदासीं। जे प्यार भरे मौक़े ते पर सभु कनि थिया, उहो मौक़ो हक़ीक़त में असांखे पंहिंजी इंसानियत जी यादि थो ॾियारे, जेको असांखे सम्झाए थो असां अॼु बि ओड़ो ई थियणु चाहींदा आहियूं। इन करे संत महात्माऊं देव अवतार पतो न आहे कॾहिं थिया आहिनि, ऐं उन्हनि ॾींहंनि थिया आहिनि जॾहिं पाण धरती ते घुमंदा, यानी केतिरा अवतार हूंदा, केतिरा शुद्ध हूंदा, केतिरो माहौल चङो हूंदो, पर अॼु अगरि असां ओड़ा न बि आहियूं त पोइ बि पंहिंजो हिकिड़ो ग़लति हथ बि उन लाइ तयारु न हूंदा, यानी असांजी चङाई जी बहितरी जी पहुताताई जी केतिरी इज़त कंदा, ऐं इज़त जो मक़सदु असां थियणु ओड़ा चाहींदा आहियूं ऐं असां उन तरफ़ वधूं बि था, वधूं न त असां त वञूं छो, अगरि असांखे पहुचण जी चाहत न हुजे, असांजो पंधु न हुजे त पोइ असां हुते अचूं छो, यानी सभिनी जी नियत ऐं सोच असां तहिड़ा थियणु चाहियूं था। जॾहिं असांजी सोच पकी आहे ऐं सोहबत उन मालिक जी आहे त पोइ असांजो पंधु जारी हुजे, पर उन सचे साईं इन करे उन सचे साईं जो पहुतर पथ पकड़िबो आहे। भई जेकॾहिं असां उते न पहुतासीं जंहिं ते हली करे उहो पहुतो आहे, अगरि उन ते हलियासीं त उनजी धूल बि नसीब थी असांखे उनजी धूल बि उन मंज़िल ते पहुचाए छॾी, पंधि पहुची हली पहुतासीं मंज़िल ते पहुची।
सो असां हुते पहुचण लाइ हिते आहियूं, उन मालिक जी रहमत खे पाए रहिया आहियूं। ऐं उनजे लाइ असां हर एक खे इज़त ॾियणु सिखूं, हर एक सां बहितर भाव रखणु चाहियूं। असां जी सिक श्रद्धा भाव ॾिस सचे साईं लाइ हुजे, बाक़ी इज़त सभ लाइ हुजे। ऐं जंहिंजी असां पाण खां वधीक जी इज़त कंदासीं, उहा हक़ीक़त में उनजी इज़त कोन्हे हूंदी जंहिंखे असां सम्झंदा। उनजा कर्म कहिड़ा बि उनजो वास्तो कोन्हे, पर हक़ीक़त में उन जेके पुराणा कर्म कया, भाग नसीब जंहिंजे करे उहो वरी पोस्ट ते आहे, असां जॾहिं उनजे भाग ऐं नसीब जी इज़त कंदा आहियूं, त पोइ जो भाग ऐं नसीब जंहिंजी इज़त कंदा आहियूं, उनजो फ़िक्र उनजे मुंहं मां जो कुझु निकिरे न निकिरे, कॾहिं कॾहिं उहो अहंकार में भरिजी वेंदो आहे, शायदि मां एॾो कुझु चङो मुड़ुसु आहे। ॻाल्हि उनजी न आहे, असां उनजी इज़त कयूं ई कोन था। असां इज़त कयूं था उनजे भाग ऐं नसीब जी, त पोइ असांखे आशीर्वाद में जो भाग नसीब ऐं कर्म ॾींदो आहे। ऐं असांजा कर्म वरी एतिरा चङा थींदा आहिनि जो असांजा कर्म वधी करे पंहिंजो पाण सभु वधी करे मंज़िल ते पहुची वेंदा आहियूं, ओड़ा थी वेंदा। सच्चे प्यार भरे मौक़े ते उन सच्चे सतगुरु दर, उन ईश्वर दर इहा ई इल्तिजा अरदास ऐं वेनती त पाण सभिनी खे अहिड़ी सुमत ऐं रहमत बख़्शे जो सदाईं उन नाम ध्यान सिमरन सां जुड़ी करे पंहिंजे जीवन खे उन सच्चे साईं जी रोशन राह ते हलाईंदे, उन सच्चे साईं जो पथ पकड़ींदे, उनजे धूल उनजे रहमत असांजे पलय पावे ऐं असांजो जीवन जे उन प्यार भरे मौक़े ते असां हर चङे जी इज़त कयूं, जीअं उहे चङाई उहे गुण जी आशीर्वाद असां पाईंदा अचूं। असांजो जीवन संसार में बि सुखी रहे ऐं अॻिते बि सच्चे साईं जी रहमत सां सदाई हरियो भरियो रहे।